संविधान दिवस में पुसौर के हरि सेवा समिति के तत्वाधान में सीताराम चौहान, शिव राजपूत, प्रेम गुप्ता, भवानी शंकर सिदार, अरुण बंजारे, परदेसी मिरी, जनप्रतिनिधिगण, महिला पुरुष दर्जनों के संख्या में संविधान यात्रा के आगाज ल गति प्रदान करिन हवय, जहां संविधान निर्माता बाबा साहेब भीमराव अम्बेडकर ल याद कर पुसौर बस स्टैंड से लेकर के रायगढ़ अम्बेडकर चौक तक संविधान यात्रा ल निकाला गिसे, जहां पद यात्रा में शामिल कार्यकर्तागण द्वारा पुसौर से लेकर औरदा, गढ़उमरिया, कांसीराम चौक, कबीर चौक, मिनी माता चौक होकर के संविधान निर्माता अम्बेडकर चौक तक आगाज ल दिन हे, जहां जय हिंद जय संविधान के नारा के साथ में पद यात्रा निकाल कर शहर के चौक चौराहा ले होकर के अम्बेडकर चौक रायगढ़ पहुंचिन हे, जहां अम्बेडकर चौक में बाबा भीमराव अम्बेडकर के मूर्ति में माल्यार्पण कर संविधान निर्माता बाबा साहेब संविधान दिवस ल घलो मनाए गिस हवय।